संत सेवालाल महाराज की जय, मर्यामा याडी की जय, रामराव बापू की जय। म ऑल इंडिया बंजारा सेवा संघेर शंकर पवार राष्ट्रीय अध्यक्ष बोलरो छु भियाव। आज म मीडिया थ्रू तुई अन मीडिया वाळून भी हात जोडन विनंती कररो छु। म गल्ली तु दिल्ली तुनी खबर मेलनू, ई जे मार क्लिप छ, ये से घर घर पोसणू कन केन मीडियान म हात जोडन विनंती कररो छु। अन मन गॅरंटी छ, मार मीडिया पर गर्व छ मन, वो खबर येते तुनी पोचाय। प्रत्येक मीडिया वाळा हात जोडन विनंती करू छु, से कर्नाटकेमा ज्यादा से ज्यादा लोक घरे तुनी पोसणू कन मार विनंती छ। भियाव, म आज ई क्लिप बनारो छु येरा सु, आज उमेश जाधव साहब एमपी असो हुबो छ कर्नाटकेती। आपणेन गर्व छ, आज 14 कोटी बंजारा समाजेमा एकलो मनक्या हुबो छ, अन वो भी कर्नाटकेती। अन तो कर्नाटकेर लोकुन गर्व छ के भा 14 कोटी बंजारा माते एक गोरमाटी हमारो कर्नाटकेती हुबो छ। वो कर्नाटकेर लोकुन म हात जोडन विनंती करू छु के भियाव, आपणेन उमेश जाधवन कोई भी हालतेमा जिताडन लायर छ, पण काई लोक म सामळेमा आई के उमेश जाधव ती काई लोक नाराज छ। म हा नाराज वाळून पगू पडन विनंती करियो, भिया नाराज छ तो अब समय छेई नाराज वेरो। येर वासु हात जोडरो छु तमेन के आज तमार कन कोनी आय विये, ओरासु नाराज, फोन पाड़ो कोनी वी, ओरासु नाराज। ई नानकी नानकी वाते वासु भियाव, आपण समाजेर घणो मोटो लॉस वे जाय। ई नाराजगिरी नी करनू। आपण समाज आज समजो उमेश जाधव जिताडन तम लाय तो मिनिस्टर वे जाय, मिनिस्टर वे जाय तो भियाव मनेती आपण गर्वेती के सकिया अन कुणसी भी काम करा सकिया हातेती। म तमेन वचन दू छु, मन को, मन को मान, तम जे जे काम कियो, म ओती काम करार जिम्मेदारी मार आ गई। परंतु तमेन एक हात जोडन विनंती करू छु येरा सु के तम जे नाराज वेन घर बेस जायो तो समाजेर मनक्या कोर कोर आए तो तम काई कर सकियो भियाव? कोर कोर कोनी जा सकिया काई? आज आपण कोर कोर छेई कन केन दिल्लीमा दियो जळाय, रामराव बापू को तो मार दियो, सेवालाल महाराजेर दियो जळ जाय तो वो उमेश जाधव जळाय। कु तम से वेन उमेश जाधवन जिताड़े, ओरासु आज वो दियो लगाड़े वो तो दिल्लीमा, रामराव बापूर सपनो पूरो किदो। दियो जलगो, झंडा झुलाय, सेवालाल महाराजेर इच्छा पूर्ण वेती, वो पूरो किदो दिल्लीमा। तो आपण से वेन किदे, कम से कमी 25-50 हजार लोक वेते, कर्नाटकेर लोक वेते, पूर्ण देशेर लोक वेते भियाव। तो म हात जोडन कर्नाटकेर लोकून विनंती करू छु, अब समय नाराज वेर समय कोनी छ। आपण समाजेन जिताडन कु लाया, वो विचार करेर छ। आपण समाजेर एक मनक्या, भले उमेश जाधव छेई की समजणू, पण समाजेर मनक्या छ कन केन, समाजेन साथ देणू कन केन मार हात जोडन विनंती छ। अन सेवालाल महाराजेर जे भी मनक्या वियो तम, सेवालाल महाराजेन जे मानते वियो, मर्यामा याडीन जे मानते वियो, जे जे भगवानेन सेवालाल महाराजेर जे भी गोरमाटी विये, गोरमाटी जे केते विये, वो उमेश जाधवन जिताडेर प्रार्थना करनू कन केन मार हात जोडन विनंती छ। अन धोळो झंडा, धोळो झंडा जत छ, नाराजगिरी झंडा छेई, धोळो झंडा सेवालाल महाराजेर झंडा छ। ओर से वेन गोरमाटी एक झंडा रेड वे जावा अन आपण उमेश जाधवन जिताडेर प्रार्थना करा। ई मार हात जोडन विनंती छ। मार याडी, मार भेनो, नाता, हंदून नातून, मार सेगासेण, हंदून भी म पगू पडन विनंती करू छु, तम से वेन से एक दूसरेन क्यो जान, फोने पर बोलो, अन जिताडेर प्रार्थना करनू कन केन मार विनंती छ तमेन। अन हा साधु संतूर भी म काई काल पर सामळो छु, साधु संतून भी हात जोडन म विनंती कररो छु। काई साधु संत काई 2 एकर जमीन लेन समाजेन लॉस कररे विये। म साधु संतून एकज विनंती करियूं के समाजेर साधु संत छो तम, तो समाजेर हितेमा विचार करनू पड़िये। समाजेर विरोध कोनी काम करनू सकत तम। तम समाजेर विरोध काम कर सको छो नी, पण समाजेर हित कु आचो विये, समाजेर भलो कु विये, समाजेर मनक्या अगर जीतन आए तो समाजेर भलो विये नी महाराजो, संतो। अगर समाजेर मनक्या नी जीत्यो तो कोर कोर तमार कत भलो करिये ना हमार गोरमाटीर कु भलो करिये? कोर कोर कर सकच काई हमार गोरमाटीर? हम गोरमाटीन गोरमाटी एक जान हकेती के सकाचा, ए भिया, हमार काम कर, हम बोल सकाचा, पण कोर कोरून हवे भिया जान काम कर कन क्याळो आपण ताकत छ काई गोरमाटी में? तो ई साधु संतून म हात जोडन विनंती करू छु, 2 एकर जमीन आसु आपण साधु संत वग जारे छ, हनु सामळे मारी छ। म हात जोडन साधु संतून विनंती करू छु, पगू पडू छु हंदून, के वेन तम से वेन एक शक्ति दखाड़ो, से वेन एक साथेमा रा, अन समाजेन कु आंग ले जावा, समाजेन कु आंग बढ़ावा, समाजेन कु आंग आचो विये, समाजेर मार याडी मार भेनोर समाजेर कु भलो विये, कु आंदूर फायदो विये, ई विचार तम साधु संत करनू पड़िये। तो हनुस विचार करियो, तो उमेश जाधवन जिताडन लायर प्रार्थना करो, हनु विचार करो भियाव। म हात जोडन पगू पडन विनंती करू छु तमेन, सेन उजे खपती विनंती करू छु, मीडियान विनंती करू छु, यूट्यूब वाळेन विनंती करू छु, ते इसी मार क्लिप गल्ली तुनी, दिल्ली तुनी खबर पोचावणू भिया, घरी घरी कर्नाटकेमा, पूरो कर्नाटकेमा पोचावणू कन केन पगू पडन विनंती करू छु। उजे खपती उमेश जाधव कु जितायर प्रार्थना करेरो, वो विचार करो अन 100% जितार प्रार्थना करो, रिस नी करनू कन केन म पगू पडन विनंती करू छु। रिस कररे वियो, तो समाजेर घणो मोटो लॉस वे जाय। पण समाज उजी कतरा लाड डगर जाय। उजे खपती तमेन कूछू भियाव, एक मनक्या MLA बनणू, मिनिस्टर बनणू, तो कमीत कमी 40-50 वरस लागच। आवाळ पीढ़ी काई किये? अगर आज तम रिसे मा रे जाय, आवाळ पीढ़ी तमेन काई किये? ये आज तमार हाते मा वेतो, जना हातेती छोड़ दिने तम। अन अब रिस करन काई फायदो? म तमेन एकच विनंती करूँ, आवाळ पीढ़ी तमार पर नाराज वे जाय। म हात जोड़न तमेन पगू पड़न विनंती करूँ छूँ, उमेश जाधवेन कोई भी हालते मा जिताड़न लाओ, तो समाजेर फायदो विये, ई मार विनंती छे। जय सेवालाल, जय सेवालाल।